संगवारी मन ल राम राम। आज बसंत गुरु जी ह हमार ये दुनिया के भारी महत्वपूर्ण विषय में बात करने वाला है। का महत्वपूर्ण विषय हे गा? अरे, ओकर बर कोनो पाठशाला नहीं हे गा, लेकिन कोन फैक्ट्री में ऊन बनथे, भारी एक्सपर्ट क्वालिटी निकलथे। हाँ, भारी एक्सपर्ट क्वालिटी। अउ ये जगह जगह ये चलत रथे गा, अउ आदमी भारी कान लगा के, एकदम चित्त लगा के, ध्यान लगा के ऐसे ओमा डूबथे ओ रस म, कि ऐसे लगथे कि ये दुनिया के सबसे स्वादिष्ट व्यंजन एला मिल गए हे, या भगवान के एला कुछ भारी आशीर्वाद मिलने वाला है। अरे, आदमी की मुक्ति हो जाए, अतका पान आदमी चेत लगा के, ध्यान लगा के, अउ सब बुता काम ला छोड़ के ओमा आदमी मगन हो जाथे। वो का बात है, वो का विषय है? निंदा रस, हाँ, चारी, खुदारी, निंदा। और एका कौन से स्कूल में का पढ़ाई होथे? आज तक एकरो एक ठो स्कूल नहीं बनीच, लेकिन अरे कहाँ से कई लाखों साल से आज तक ये चलत आथे। हाँ, अउ जन्म जन्मांतर तक चलत रथे, का अइसे लगथे गा, यह आदमी मन के डीएनए में तक घुसर के आ जाथे, का करथे। कई आदमी तो निंदा रस में बड़ा एक्सपर्ट रथे, अउ निंदा रस के बड़े दाई है अफवाह रस, है ना। पहले तो आदमी हा ऐसे धीरे धीरे काना फूसी होहय, फुसुर फुसुर गोठियाहय, अउ गोठियाए के बाद फिर वो ह धीरे से बाढ़ जाथे वो बात ह। तो कहूँ कहूँ तो ऐसे बात कह देथे आदमी, खीरा है एक हाथ अउ बीजा है नौ हाथ, अउ तभो ले मनखे मन पतिया लेथे गा, है ना। अउ कोनो कोनो जगह तो ऐसे बात हो जाथे कि तोरे कान का कौआ लेगे कह देथे, अउ त कौआ के पीछे भागू लागथच, ऐसे अफवाह फैला देथे। अउ अरे एक पइत तो ऐसे अफवाह फैला दिस मोहिला, गुरुजी ह मर गए कहिके। अब मैं वो गाँव में गए तो आदमी मन मोला देखे गा, पारा मोहल्ला कोना के देखे लागिस, ओकर घर के मन देखे लागिस। अउ तो मैं सोचे, आज कैसे कैसे मोला आदमी मन देखथे भाई, ऐसे ऐसे देखथे, जेने देखथे तेनो गली में खड़ा होके देखत हे, जेका देखत तेनो गड़ा में खड़ा हो गए। अउ आदमी आके राम राम गुरुजी कहे लागिस, अउ भारी मया देखाए लागिस कई झन। तो एक झन ओमा के कहत हे कि ए हे, तै तो जियत हच दे गा, हम तोर काठी में जाए ल तैयारी कर डार रहेन। तो मैं कहेंव, खबर आ रहिसे का घर ले? अरे, खबर नहीं आ रहिसे, अइसने ही गोठियाइस कोनो जोनो मन गा, तो रिश्तेदारी मन, हम कहेन जाई भाई, गुरुजी के लंग एमा आखिरी एकर विदाई में चल देथन कहिके। तो अतका जबरदस्त कई झन मन अफवाह फैलाथे कि आदमी सही बात भी ल यदि कहूँ कही तो नहीं पतियाहय, वो लबारी झबारी ला ऐसे गोठिया देथे कि आदमी के भरोसा करे पड़ जाथे। अउ महिला मन तो एमा भारी अउ एक्सपर्ट हासिल हे, विशेषता, एकदम विशेषता रथे उनकर एमा। हमार राष्ट्रपति ल चाही कि अइसना जतका भी निंदाखोर हे, अतका भी याने जेन चारी म डुबइया मनखे हे, अउ जेन जादा अफवाह फैलाए में एक्सपर्ट हे, ते मन का राष्ट्रपति है ना पद्म विभूषण से पुरस्कृत करे। हाँ, पहली तो एमा मुँहे मुँहे फैलाए गा, है ना। एक घर जातिस, अउ ते जैसे से बात सुने हस का वो संगी, ऐसे कहितिस, तब कहितिस, नहीं सुने हव। अब सब बुता काम ला छोड़ दिस ना, वो महतारी मन बहारत हे, कोनो लिपत हे, कोनो वो जतवा म कुछ पीसत हे, अब वो बुता ह रुक गे। अब वो आए हे, तेकर लंग, मने सुने हव गोई, ले तो बताओ का का बात हे। अब ऐसे रस लेके ओमा सुनथे, जैसे कि ओमा भारी मधुरस टपकत हे एकदम। हाँ, अउ भगवानों का कहूँ ओकर ले आधा सुमर लेती तो मुक्ति हो जाती। अतका ध्यान लगा के, अतका चेत लगा के, अतका मन लगा के, अब भारी एकदम ऐसे गुड़ लाटा हो जाथे ओतका टाइम, ऐसे लगथे कि इनका दोनों के भारी संगति हावय, अउ कोई न कोई हीरा बांटत होहे। अउ सुनबे तो आदमी जेन बात नहीं हे तेनो ल कैसे उद्गार लेथे, ऐसे ऐसे निंदाखोर। हाँ, कई झन तो निंदा ला ना भारी चटनी से चाटत रथे। हाँ, वो ऐसे चटकारा ले लेके अफवाह फैलाहय, चटकारा ले लेके चारी करही, चटकारा ले लेके खुदाई करत रही, चटकारा ले लेके बुराई में मगन रही, अउ अचार बरोबर एकदम, अरे कभू नींबू के अचार बरोबर, कभू आम के अथान बरोबर, हाँ, अउ कभू इमली के लाटा बनाए बरोबर, है ना, जीभ म ऐसे चटकैया ले लेके अउ गोठियात रथे गा। अउ आदमी मन के ना 25% समय मनखे मन के यही निंदा रस के बड़े दाई अफवाह रस म ये समय बाजार भारी गरम हे, बड़े मार्केट हे एकर। कैसे? अरे व्हाट्सएप म देखबे ना तो आए दिन, आए दिन, आए दिन यही जेन पहली गुपचुप गुपचुप गोठियाए हमार नानी परानी मन अउ महिला मन, दाई मन, ममा दाई मन, बूढ़ी दाई मन, डोकरी दाई मन, ते मन अब तो आज के नवा नवा लइकन अउ जवान लइकन एमा माते हे रात दिन, जब देख तब व्हाट्सएप में एक ठो अफवाह फैला है, तेला ऐसे बगराथे कि भारी जरूरी काम हे, एला ना फैलाना जरूरी हे। अरे बहुत गा, कोविड हर ओकर से मुकाबला में कम फैलथे अउ कम हानिकारक हे। ये निंदा रस तो ऐसे हानिकारक हे कि कतको झन के घर उजाड़ दिहिस गा, कतको झन के बिहाव टोर दिहिस, कतको झन के बसे बुसाए संसार म आगी लगा देथे, तलाक हो जाथे, एक दूसर का छोड़ देथे। अरे कतको झन तो ये अफवाह के चलते ना मार काट म हो जाथे, त जेल चल देथे, मार दिही त हुआ तब। अउ थोड़े दिन पहले के बात हे, हाँ, एक झन महतारी ह वो नहाए धोए के बाद गा ऐसे चुंदी ला ऐसे फैला के वो घाम म सुखोवत रहिस हे। अब ओला कोन हे चुपे काल ऐसे खिड़की ले थोड़कन लउछरहा देख डारिस, ऐसे मुड़ी ले नीचे करे, त ये झुपत हे कहिके वो हर, अरे परोसी लंग धीरे से गोठिया दिस कान म, एक बात कहत हंव बहिनी, तैं ना एला कोकरो लंग मत गोठियाबे, ए ह ना बिल्कुल तोर मोर सेपरेट बात हे, हाँ, भारी गोपनीय बात हे। अउ मत कहिबे भाई, अउ मोर नाम मत लेबे, हाँ, का? अरे फलनिया ह ना दिन मान झुपत रहिस भाई अपन अंगना म, हाँ, मैं देखे हंव, वो जात रहेंव ना तरिया कती, त ऐसे ओकर दुवारी थोड़कन खुल्ला रहिस हो गे रिहिस हे, थोड़ा पोंडू हो गे रिहिस हे, त ऐसे जात जात देख पारेंव, वो मंझनिया झुपत रहिस। अच्छा, अब ए बात के बीजहा बोआ गे दूसर के पेट म, अब ओकर बात कुलबुल, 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 कुलबुल ओकर पेट भीतरी माते लागिस, खनमना लागिस, त वो हर भात रांधत ला छोड़ के गए दूसर परोसी घर। अउ कहत हे, "ए बहिनी, तैं एक ठो बात सुने हस का?" "त का बात हे?" "फलनिया ह ना मोला गोठियाइस, लेकिन तैं कोकरो लंग मत गोठियाबे, हाँ।" "त का बात हे?" "अरे, ओकर लंग त देख के रहिबे, वो जिंदा खाज हे, वो दिन मान भुतवा जगात रहिस हे, त अपन अंगना म ओकर बेटा बहू सब रहिस, तेकर आघू म बिन कपड़ा के निखद्री, त ऐसे होके झुपत रहिस हे। हाँ, अउ तैं मत गोठियाबे कोकरो लंग, अउ भारी बच के रहे ल पड़े हे ओकर लंग।" अब देखा, वो कहिस हे कि झुपत रहिस, अब ये कह दिहिस के बिन कपड़ा के झुपत रहिस। त निंदा ह ना अइसने वायरस के तरह फैलथे। ये भारू विषाणु ए, ये ऐसे विषाणु ए, ऐसे जहरीला विषाणु ए, जेकर टीका आज तक नहीं आइस। हमर वैज्ञानिक मन ला चाही कि एकरे टीका बनावय। हाँ, अउ वो वैज्ञानिक ला हमर देश के राष्ट्रपति ह जरूर पुरस्कृत करे भाई। काहे? ये निंदा रस मा अउ अफवाह के कारण दंगा भड़क जाथे गा, आदमी आदमी ल मारे काटे लागथे। त ये अफवाह फैलिस, एक दू साल के पहले की बात हे, साधु मन जात रहिस हे गाड़ी मा, अब फैल गे कि बच्चा चोर हे कहिके। अब ए अइस कोई देखिस हे, कोई का करिस, कैसे करिस, भगवान जाने, मुड़ी पूछी कुछु नहीं, कान के लेगे कौआ हा। अब कुछ आदमी मन, कुछ भीड़ मन पुलिस के आगू म वो साधु ला लाठी मार मार के, मार मार के, जूता चप्पल मार मार के, लतिया लतिया के ओकर मौत के घाट उतार दिहिस। हाँ, अब बाद में सब, जब बात मामला होइस, छानबीन होइस गा, तफ्तीश होइस, त मालूम होथे कि अफवाह के कारण वो साधु के जान गए। अच्छा, अब देख, अब एक कतका भारी ताकत हे अफवाह म। कोई ला मरवा दे, कोई ला कोकरो घर के बिहाव टोरवा दे, कोकरो घर के झगड़ा करवा दे, कोकरो बहू अउ सास के बीच म होथे, बढ़िया बनत हे, त ये बीच म निंदा ला ला के घुसेड़ दे, अउ ओकर बाद तहाँ ओकर कान म डार दे थोड़ा, ओकर सास बहू के, सास ला का, तोर बहू अइसे कहत रहिसे कहि दिही, अउ बहू ले कहि दिही, तोर सास अइसे कहत रहिसे कहिके। अब सास अउ बहू के बीच म माते लड़ाई, अब बेटा भी आगे, अब अउ तहाँ ये लड़ाई, अब ओकर अफवाह पहुँच गे लड़की के मइके के, तो नोनी के इन सब मिलके कुटिलत रहिस गा, भारी कुट दिहिस गा, वो घर के आदमी बड़ निखदरी आदमी, बड़ा बेकार आदमी हे। अब तनातनी होगे, ओकरो घर के मन आगे, त मोर बेटी ल कइसे छू सकत हस, फलाना हे, ढेकाना हे कहिके। अब बात का हे गा, त मुड़ी पूछी कुछु कोनो ल नइ पता हे, का बात हे तेकर कुछु पता नहीं, सब अद्धरे अद्धर हवा हवा म सब गए, वो घर सत्यानाश होगे। कतको घर बेटा अउ बाप के बीच म माते झगड़ा, यही अपनिंदा के कारण, अफवाह के कारण। वो कहाँ ले सुन के आ जाथे कोई बात, ओकर ठौका ठिकाना नहीं रहे पूछे बर, अउ ओकर बात ला मानू लेथे गा। हाँ, अब मनखेच मन अइसने हे, अउ बात ला मानू लेथे, अउ मान के सही मान लेथे ओला। अइसे नहीं सोचे कि मरहा भैंसा ह कइसे ओकर खेत ला जाके चरिस होहय, कि मरहा गाय ह ओकर कइसे दूध दिहिस होहय ओकर घर म। अरे निंदा अफवाह वाले मन तो अइसनो अफवाह फैला देथे गा, तो कि तोर खेत ला फलाना के मरे भैंसा ह आके चर दिहिस। हाँ, तो अइसे नहीं पूछे वो मरे भैंसा ह कइसे चरिस होहय कहिके, वो भरोसा कर लेथे भाई। अइसे गोठियाथे कला, भारी बात करे के कला अउ अफवाह फैलाए के कला कतको झन म रथे। हमार छत्तीसगढ़ भर म नहीं हे बीमारी ह, ये पूरा विश्व म फैले बीमारी हे। हाँ, भारत देश म कोन कहे, अरे विदेशों म गा बड़े बड़े पढ़े लिखे जेला बोलथन, उच्च रेखा से बच नहीं सके ये ऐसे वायरस हे। ये वायरस दिखे नहीं, ये ऐसे विषाणु हे कि ये विषाणु दिखबे नहीं करे, अउ घर घर म, जन जन म फैले हे विषाणु हे। अब वही दिन कक्षा म लइका मन का मैं देखत रहेंव कि गुरुजी ह कांक कांक के पढ़ात रहिस गा, हैं, पसीना कइसे ओघरा ओघरा के अउ पढ़ाए, भारी समझाए। अउ पाछू म चार लइका डेस्क बेंच म बइठे फुसुर फुसुर, काना फुसुर, अउ फुसकी होत हे, अरे फलाना के फलाने लंग चलथे, ओकर ओकर लंग चलथे, वह ओकर, अरे ओ दिन आँखी मार दिहिस, वह ओला I love you बोल दिहिस, वो ओका ऐसे सुनत हन, वो फलनिया भगैया सुने हन, ओकर तो, ओकर तो भारी प्रेम सुने हन, अउ ओला ऐसे कर दिहिस, ऐसे कर दिहिस, अउ चुपचाप ऐसे गोठियात रहिसे कि ये गणित विषय म पारंगत तो नहीं रहिस वो लइका ह, पर निंदा रस म भारी पारंगत। एकर कहूँ पेपर होय पाए ना, तो वो टापेच कर देतिस, बिल्कुल 100 म 100 पा जाए। कोनो लइका ले पाठशाला म पढ़ाय नहीं पड़ेगा ये निंदा रस ला, अफवाह रस ला। हाँ, तो निंदा रस ह तो छोटेच कने, कइसे छोटेच कने? अरे एक आदमी ह दूसरा आदमी ल बोल दिस, दूसरा आदमी ह तीसरा आदमी ल बोल दिस, चुपे कन बोल दिस, अउ अपन कोनो आन कोई मत सुनय, अइसनहा बोलथे ओला। हाँ, भारी गोपनीय ढंग से बात करे जाथे। अब ये निंदा ह, चारी ह, अउ कभो कभो छोटकन बात रही। अब मान ले मोर दांत ह थोड़कन पिरात हे, मैं कोई ल कहि पारे, "संगी, आज मोर दांत बड़ा पिरात हे।" अब कहाँ जात हस गा गुरुजी? त मैं कहि पारे, "जात हूँ गा अस्पताल," है ना? तो मोर घर के आत ले ऐसे माने फैल गइसे कि अरे वो है ना, चोरी छिपे खात होहे गा। तो एक झन के चोरी छिपे खात होहे, दूसरे के दी चोरी छिपे वो, अरे वो खात होहे मुर्गा उर्गा, तीसरे के दी चोरी छिपे वो खात होहे बोकरा भेड़वा, चौथा झन के दी, अरे कुछु के मांस नहीं बचत हे गा, वो चोरी छिपे खात होहे, बाहिर म भारी शाकाहारी होथे। अउ ऐसे फैलत फैलत झन के दी कि एकर कुकुर बिलाई तक के मांस ला खात हे, हाँ, एकर दांत ह वही पीरा उठे हे, है ना? अब पीरा काहे उठे, अब ओला मोला पता है, फंगल वायरस, फंगल इन्फेक्शन कारण दांत म पीरा उठ गे। कतको झन के बरसात म फंगल इन्फेक्शन म दांत म पीरा उठ जाथे। हाँ, अब वो कहाँ, ओकर लंग मैं गोठिया पारे, दांत ह पीरा उठ। अब मैं शाकाहारी से भारी मांसाहारी हो गए, अउ ऐसे ऐसे अफवाह फैला दिहिस के बताए म लाज लगथे, शर्म आथे। हाँ, ऐसे ऐसे अफवाह कि ऐसे ऐसे निंदा, ऐसे ऐसे चारी, अउ सब आदमी ओला भरोसा कर लेथे। अरे गुरुजी ह दइसे हे, दइसे हे, अमका हे, ढमका हे, ओकर गुन चाल म कीरा परे हे, अउ देखत म श्याम सुंदर हे, पादे म ढमक्का हे, अउ ओकर अंदर तो भारी भरे हे मइला गा, अउ बाहर से बड़ सुजान बनथे। अइसे वो निंदा का कोन शुरू करिस अउ कहाँ तक जाहय, ओकर कोई मुड़ी पूछी नइ रहय। एक झन ओला आने से शुरू करथे, अब वो ना डीजे से भी बड़े, अरे वो का बोलथे गा, बिहाव हम बड़का धमाल, धमाल जइसे एकदम माने फैल जाथे, लेकिन ओमा आवाज नइ रहे। ये धमाल में तो आवाज रथे, वो धमाल ह चुप्पे चुप फैलथे, अइसे हवा में फैल जाथे, का करथे, भारी फैल जाथे। भगवान ह ना हमला बनात समय हमर बुद्धि अकल लगाइस, अउ भगवान ह एक सुन के दंग रह गए होहय। अब देख ना, अफवाह निंदा जेन हे, जेन अफवाह अउ निंदा होथे, ओहर हमरे जुग तक के नहीं हे, ये ह ना पुरातन चलत आथे। हाँ, ये ह ना वही समय के अथान डराए, बहुत पुरातन काल के अथान डराए ह। अचार ए, चटनी ए, अउ चटकारा लेहे लेना, अउ ये बहुत जुन्ना गुड़ भी हे गा, एमा कतेक रस हे भगवान जाने। अब देख ना, वो धोबी ह अपन गोसाइन लंग सीता माता के निंदा करत रहिस के ओ रावण लंग अतका दिन रहे हे, त कइसे साफ सुथरा होहय, अउ तहूँ आय, अउ अइसे कह दिहिस ओह, त अब वो धोबी ह अपन गोसाइन का छोड़ दे रहिस हे, काहे एक रात वो घर ले बाहिर हो गे रहिस हे, त अब का कारण बाहिर ते नहीं पूछत हे ना वो धोबी, बस कि तैं एक रात हमर घर ले बाहिर रहे, त तैं जा अपन मइके म रहिबे, अब छोड़ गे, हो गे तलाक। त अब वो तर्क दिहिस, अब ओकर माई लोग ह के ओतका दिन तक के सीता माता ह रावण के साथ रहिस हे, तेका तो राम ह राखे हे, अउ तैं मोला एके दिन म छोड़ दे हे। तब कहिस, वो ह राजा हे भाई, वो कुछु करे समरथ के नहीं दोष गोसाई, अउ हमन गरीब गुरबा आदमी अन, कमजोर अन, हमका दुनिया हाँसही। अब ये बात ला कोन सुन डारिस गा, हैं? तो कान के भी दीवार होथे कथे, कान के दीवार। हाँ, अउ कहत हे, अब राजा ह अपन भ्रमण करे गे रिहिस हे भेष बदल के, अब कहाँ ले ओकरो कान में सुना गे कथे। अब सुना गे तो बड़ा अफसोस हो गे, अउ सीता मैया ला बन भेज दिहिस गा, त्याग दिहिस ओला। तो निंदा के प्रभाव में आके जब हमार महापुरुष जैसे मन के धीरज ह डोल गे, है ना, अउ वही अफवाह अउ निंदा के बस के कारण सुर्पनखा हर अपन भाई के कान ला भर दिहिस। हाँ, ऐसे ऐसे बात ला कह दिहिस, जेन बात ला राम लक्ष्मण नहीं कहे रहिस हे, है ना, ओकर कोई मुड़ी पूछी नहीं रहिस हे। अब कान का लेग कौआ म रावण ह बात ला मान लिहिस, अउ रावण ह दुश्मनी उठा लिहिस राम लंग। दुश्मनी उठा लिहिस, सीता मैया के हरणो कर लिहिस, अउ अपन सत्योनाश करा लिहिस, अपन कुल के सत्यानाश करा लिहिस, अउ बचे खुचे अपन देश राज सब के डुबो डारिस। तो अब ओकर भाई विभीषण ह ओला समझात हे कि ये अफवाह हे गा, हमार बहिनी ले कुछु नहीं करे हे, त ये अफवाह म कान मत दे, ये निंदा तोला करत रहिस गा, त बात ल समझ। अब परम प्रकांड विद्वान, भारी विद्वान बताथे रावण ला, लेकिन ओकर विद्वता अब गए ना निंदा के आघू म, ओकर आँखी म टोपा बंधा गे। जब रावण जैसे हर अतका बलशाली, अतका महापंडित, जेकर पूरा देवता मन ओकर कब्जा म रहत रहिस, अतका बुद्धि वाला, अतका समर्थशाली, अतका तपस्वी, हैं, शिव जी ला भारी प्रसन्न करके रखे रहिस हे, तभे तो शिव जी ओकर नाम रावण दिहिस गा, दशानन नाम रहिस हे पहली ओकर। हाँ, अपन 10 ठो मुड़ी ला काट काट के ऐसे बोलथे भाई, हवन में डाल देत रहिस हे, तभो तो खुश हो गइस कहिके। लोभ के मुड़ी ल काट दिहिस, अहंकार के मुड़ी ल काट दिहिस, मद के मुड़ी ल काट दिहिस, ईर्ष्या के मुड़ी ल काट, सब के मुड़ी ल, 10 प्रकार के विकार जेन होथे, वो सब को वो जीत ले रहिस कथे। लेकिन एक विकार का वो नहीं जीत पाइस। कौन विकार ला? वो निंदा रस करा। वहू हम सोचिस के अब कहत हे, भाई मोर घरे के आदमी कहत हे, मोर प्रिय कहत हे, ये कैसे मोर लंग झूठ बोलही? अइसने तो अफवाह फैलथे गा, भारी झूठ लबारी ले ना मीठ मीठ, अउ ऐसे एक्शन से बोलथे कि आदमी मन ला यकीन करना पड़ जाथे। भारी एक्टर होथे वो मन तो, हमार अमिताभ बच्चन तक फेल हे ओकर सामने में। हाँ, कौन, अरे हेमा मालिनी तक ओतका अच्छा नहीं कर सकत होहय गा एक्टिंग गा, जतका अच्छा हमारे गांव के महिला मन, बिल्कुल हूबहू एक कइसे माने पर्दा म चित्र खींच देथे कि ओकर आघूच म होए हे घटना ह, तइसे लगे लागथे। तो ये बात के ना एक दिन मोकर निबंध लिखे के मन होइस कि निंदा रस के बड़ी दाई ये अफवाह रस के, काहे कि अफवाह रस म हमर लेखक मन अभी हाथ ल नइ डारे हे। हाँ, तो महूँ सोचेंव कि अब अफवाह रस के बारे म महूँ ह शोध कर लौं, थोड़ा अध्ययन कर लौं। अब अध्ययन करेंव गा, तो जौहर जौहर भारी भारी बात हो गे भाई, अफवाह रस म का हो गे हे? अरे, ये अभी अभी रूस अउ यूक्रेन के भी 2 साल ले युद्ध चलत हे, भारी युद्ध चलत हे, ये अफवाह रस के कारण तो हे गा, है ना? अफवाह फैल गे रूस म कि यूक्रेन के म आके ओकर रूस ल हड़पइया हे कहिके। अउ भारत पाकिस्तान आज तक लड़तेच हे, हाँ, बहिर कटकटाए बरी दुश्मन हो गे हे। अउ ओकर पीछू म का हे? अउ वही अफवाह रस, हाँ, उहाँ के मन अपन तरह से अफवाह फैलाथे, हमारे यहाँ के अपन हिसाब से अफवाह फैलाथे, घटना कुछ अउ होहे, अउ ओती बात अउ हो जाथे। सब आन तान गा, हाँ, कुछ भी ओकर अरे नइ रहे, बेसिर पैर रथे, लेकिन हम सब मान लेथन, ओकर आँखें मूंद के मान लेथन। भगवान तक आके कहूँ अच्छा बात ल कही त नइ मानबो, लेकिन कोई हमर आघू म कोकरो निंदा करत रही, तेला सत्य वचन मान के ओला पूरा के पूरा गटागट पी जाथन ओ गा, अमृत के तरह ओला पी जाथन। हाँ, अउ ओ अफवाह के बारे में कोई सही बात ल बोलही, तेला विष के समान छोड़ देथन, ओला मानबे नइ करन, कथन, "तोला नइ पता हे, वो ये अफवाह जेन फैले हे ना, जरूर आगी लगे रहिसे तभे धुआं उठत हे।" हाँ, अइसे कहिके ना आदमी ओला खिसिया देथे। तो मोरो नवा नवा बिहाव हो रहे संगी, तो मैं ह ये बात ला अपन इहाँ के श्रीमती ला बोलेंव कि देख भाई, तैं कुछु बात ल तैं फलाना फलाना लंग, पड़ोसी मन लंग तैं मत गोठियाबे, हाँ हाँ भी मत कहिबे। तो हाँ हाँ मोर लंग कहिस, लेकिन बचत कहाँ हे गा कोनो ये निंदा रस ले गा। अब पड़ोसी आके ओकर लंग बढ़िया, तोर जेठानी अइसे कहत रहिसे वो, तोर जेठानी अइसे कहत रहिसे वो, अइसे कहिस। अब ये बीच म हाँ कहि पारिस। अब कतेक टाइम तक चुप रहे गा? हाँ, हाँ, अइसे कहि पारिस। अब थोड़ा देर के बाद म, आधा घंटा के बाद म, वो जाके हमर भौजाई लंग लिगरी लगा दिहिस गा, कि उल्टा लिगरी लगा दिहिस ना, जतका अपन कहे रहिसे, तेला कह दिहिस कि छोटकी ह तुंहर इहाँ के, जइसे से कहत रहिसे मंडलिन, जइसे से कहत रहिसे बड़की, त अच्छा, अइसे कहत रहिसे, वो ह दइसे हे, त वो दइसे हे। अब हो गे शुरू गा ओकर रामायण, गीता, भागवत, जतका पोथी पुराण, जतका ओकर इच्छा ततका, हाँ, अउ सब ल टेप रिकॉर्ड सही सुन लिहिस ओहर। ओकर बाद आके फेर एकरे लंग गोठियात रहे कि तोर जेठानी ह तोला दइसे अइसे कहत रहिसे। अउ मैं ह बात ल सुन डारेंव, मैं कहेंव, "खबरदार, कल ले मोर घर आबे त तैं, तोका कुछु जरूरत हे तब मोर लंग सीधा आके बात करे कर। अउ काल ले कहूँ तैं कुछ अइसने गोठियाबे ना, ये निंदा सिंदा ल मोर घर म गोठियाबे, त चौहरे ल दे देहूँ।" भारी महूँ लाल हो गे, बम हो गे, एकदम तमतमिया गे, अइसे गुस्सा गे कि ओकर डर लग गे ओला। अउ ओतका टाइम तो मारी देहूँ, तइसे मने तमतमियाएंव गा। ओ दिन के बाद ना, ये मोर घर म बहुत दिन ले ये निंदा रस हर, चारी हर के आरती, रामायण, भागवत बरोबर पूजा पाठ अउ ग्रंथ कस नइ होत रहिसे। त ये ना मोर लइका बच्चा मन म ये निंदा अफवाह फैला के गुण काम आगे। लेकिन हमन अपन बचपना म तो बहुत सीखे हन गा। हाँ, हमर आघू म कतको झन निंदा करय, कतको झन अफवाह फैलावय। जतका भौजी के रिश्ता रहे, तेकर लंग हमन पूछन, त अपन सास के बारे म बताय। ओकर सास मन कहय, "नाती दइसे अइसे करथे हमर बहुरिया मन के," कहय। त मैं कहेंव, "तैं देखे हस अपन आँखी म?" "मैं देखे नइ हँव गा, वो फलनिया बताइस हे।" त वो फलनिया अपन आँखी म देखिस हे का? नहीं तो पूछे हँव, त पूछ लेते न एक पइत। त कतको झन के घर के लड़ाई झगड़ा का हमन ना रोके रोके हन, हाँ, बचपना म। त हम बड़ा हितवा हो जात रहेन अपन मोहल्ला म गा, भारी हितवा रहेंव मैं हा। काहे? मोर जेन संगी रहे तीन चार झन, सब मिल के ना, ये हम निंदा रस के भंडा फोरइया रहन। हाँ, फलाना दइसे अइसे गोठियात हे का, फलाना अइसे अइसे सुनिस हे, अउ वो सुन के दइसे गोठियाइस हे, अउ तैं एमा कान मत देबे। इहाँ तक के एक झन लइका ह मरत मरत ले बाँचे रहिसे, वो लइका ह 75% नंबर लेके पास हो रहिसे। अउ कोन अफवाह फैला दिहिस ओकर घर म कि तोर लइका ह फेल हो गे हे गा, भारी तोर लइका बिगड़ गे हे गा। हैं, पिक्चर दिखाई मा, एती ओती घुमाई मा, लफूटीगिरी मा, अउ ताक झांक कराई मा, ये गली खोर गिंजरा हो गए हे तोर लइका हा, अउ तैं ओला भारी बढ़िया मोर लइका हे, हीरा मोर लइका हे, अउ होशियार लइका हे, पढ़ाकू लइका हे कहिके सब कहत रहिस। अब ओकर ददा हर हार्ट अटैक हो गइस गा, ओकर दाई ददा ला गा। दाई हर मारे रोवाई के मारे अब गइन गा चार आदमी गा, अब सुनेन त, अब अस्पताल ले गइन भाई। अब उहाँ जाए के बाद डॉक्टर के इलाज होइस, अब बचिस, त अब ओ जमाना म नेट म नइ आत रहिस रिजल्ट ह, त ओ लइका ह पेपर के लेके आइस अपन उहाँ अस्पताल म, अउ बाबू ल कहत हे, "बाबू, ये दे ले मिठाई खाव, मैं 75% नंबर लेके पास होए हूँ।" तो ओहर ना टॉप 100 में ओकर नंबर हे। वो जमाना में 75% लाना मतलब टॉप करना रहि जाए गा, भारी बड़े बात रहे। अतेक भारी बात के 75% कोई लइका के आगे ना, तो ओकर आरती होवय पूरा सगा समाज, देश, सब जगह। अब ओकर ददा कहत हे, "त तैं कल फेल नहीं हो रहे बाबू?" "कहाँ गा?" "अरे कल तो मैं पास होएंव, त साइकिल धर के गएंव, वो नंदिया कती ले लकठा परही हमर शहर हे कहिके, तब मैं उहाँ से ले आहूँ एक आध किलो मिठाई कहिके, अउ वो पैसा का मैं नहीं धर रहेंव, त दाई लंग मांगेंव। अब दाई लंग मांगेंव, त ओ भौजाई ह तीर म रहिस हे, त दाई ह पूछिस, 'का करबे गा?' त महूँ ह व्यंग कहि देहेंव, 'जहर महुरा खाहूँ, अउ का करिहूँ, मांगत हूँ दे दे 50 रुपये के, कितने दे सकत हे।' अब अइसे कहिके मैं ह ना साइकिल धर के चल देहेंव। अरे ददा, माथा ठोंकराइस त ओकर ददा ह गा। अब तैं हर अपन दाई ल कहे गा कि दे दे 50 रुपया, त उहू अड़ही ह दे देतिस, लइका ह मांगत हे त कुछ कामेच बर मांगत हे कहिके, त पूछ दिस, त अब मैं हर गुस्सा के नहीं कहेंव गा, हाँसत हाँसत अब अइसे ओका व्यंग करे। अब बताते थोड़े, मैं ओका गिफ्ट देना चाहत रहेंव, मैं पास हो गएंव, ले मिठाई खाव कहिया रहेंव मैं तो। अउ खुशी ले घर बांटिहूँ, त खाली हाथ काहे कहूँ, घर म मिठाई के डब्बा ले आऊँ, त पारा मोहल्ला म बांट देहूँ, काहे खाली हाथ ते कहिबे, त चार ठो लड्डू ले आथंव मोतीचूर के कहिके मैं गएंव। अब ओकर भौजाई ह अपन मइके म कहि दिहिस गा कि हमर देवर ह तेन ह जहर खाए बर पैसा मांगे हे, जहर महुरा खाए बर जात हे। अब ओकर घर के मन बात फैलत फैलत ओकर ददा तक आगे, ओकर ददा हार्ट अटैक होत होत मरत मरत बचिस गा। तो ये निंदा रस के जेन बड़े दाई होथे ना, अफवाह ना, ये अउ भारी खतरनाक होथे। निंदा रस ह ना, वो माचिस के तिली ए, जेन ह थोड़कन आगी लगाथे। हाँ, वो जय धर आदमी तक जाए रही ना, कानाफूसी होके, ओतके कन म ओकर चारी होथे अउ ओकर बदनामी ल करथे। अउ अफवाह ना पूरा जंगल म आगी लगा देथे, भारी आगी लगा देथे। तो संगी संगवारी हो, ये निंदा रस ले तक खुद तुमन बचा अउ अपन घर के बाल बच्चा मन ला भी बचा के रखा, अपन संस्कार मन ला मत आए देवा। छोटे छोटे लइका मन के आघू म निंदा मत करे करा, दूसर के आघू म कोई के निंदा मत करे करा। ये निंदा ह ना भारी निष्पाप अपराध हे गा, ये बहुत बड़े पाप भी हे। अउ एमा तोर कोनो दुश्मनी नहीं हे, लेकिन तभो तैं दुश्मनी निभा लेथस, पाप कर डारथस, है ना? ये भारी, ये जौहर आगी, ये ना घर परिवार जीवन सब ला बर्बाद कर देथे। अउ एकर से मिला जुला कुछ नहीं। कभी कभी वही निंदा के नाम लेके तो आदमी ह सुनथे त आ जाथे गा फुरजा मूंगी कराए, ले त तैं सुने हस काका लंग बताव, चल तैं गवाही लेके आव, चल तैं फलाना लेके आव, त मारपीट माते तहाँ, हाँ, तहाँ फिर गाली गलौज मारपीट का का नहीं हो जाए। त हासिल कुछुच नहीं है संगी संगवारी हो, ओकर जगह म ना भगवान के दू ठो नाम ला सुमर ले करा। अउ मान लेवा गा, मोर म 10 ठो खराबी हे, त तैं ह 20 जगह बोबे रे, त मोर का खराबी हे दूर हो जाए, कि तोला शाबाशी मिलही। अरे अतके तो कही गा, फलाना ह ना, भारी चारी खोदारी कहिया ए गा, ओकर लंग बच के रहिहा। अरे उहुच चारों आदमी भी गारी देत रथे उसने आदमी मन ला। तो अब कोई के बारे म तैं अइसने अफवाह फैलाबे, तो कोनो तोला अच्छा नहीं कहे गा, तो वायरस ही तोला कही, ये तैं ना हैजा से भी ज़्यादा खतरनाक, टीबी से भी ज़्यादा माने बदबू वाला अउ कैंसर से भी ज़्यादा खतरनाक होथे ये निंदा रस अउ अफवाह रस। काहे? जेकर भीतरी म निंदा रस करे के गुण आगे, तो वो कैंसर से तो एक बच सकत हे, पर वो आदमी ह नहीं बच सके। काहे गा? अरे एकर खातिर गा, आज जब तक वो कोई चारी नहीं कर रहे ना, तब तक ओकर पेट के पानी नहीं पचे, अउ ओला बदहजमी हो जाथे, ओकर देह हाथ पिरा लगथे, ओकर मुड़ी कान पिरा लगथे। एक झन के मैं किस्सा बताहूँ संगी, ये कोई निंदा अउ अफवाह नो है, ये मोर आँखिच के देखे बात है और एकदम आप ला बतात हँव, नाम नहीं बतात हँव भाई, नाम बताना अच्छा बात नो है। एक झन हर आइस गा अपन बाई के लेके, कहाथे, "गुरुजी, मैं सब कति का देखवा डरेंव, फूंक झार करवा डरेंव, बैगा लंग लेगे रहेंव, अउ वो फलाना संत लंग लेगे रहेंव, वो फलाना उहाँ लेगे रहेंव, प्रार्थना सभा में लेगे रहेंव, इहाँ लेगे रहेंव, उहाँ लेगे रहेंव, अउ सरकारी अस्पताल लेगे रहेंव, बाद में प्राइवेट अस्पताल लेगे रहेंव। ये देख न, जांच रिपोर्ट देखाइस, 50,000 तेकर जांचे में लग गे गा, है ना? अउ गरीब आदमी बर ना पूरा मोर नस नारी तिरा गे गा, मोर तो पूरा अकल भकल काम नहीं करत हे। अउ ये जेन हे, ये ठीकेच नहीं होथे, एकर मुड़ीच पीरा ठीक नहीं होथे, एकर छातीच पीरा ठीक नहीं होथे। अउ सब कति ल मैं थक हार गया। त संगवारी, मैं तो डॉक्टर अउ बैगा कुछ नो हँव गा, त मैं ओकर का इलाज करे सकत हँव? त अरे, वो लइका मन गोठियात रहिस हे गा, तैं का का गोठियाथस, त आदमी मन कई झन मन ठीक हो जाथे, रस्ता ला पकड़ लेथे। कतको वो बइहा भूतहा होए लइका मन सुधर गए हे, कतको झन मन के परिवार ह बस गए हे, कतको लइका मन के जिनगी ह बदल गए हे। त महूँ ह सुने हँव, त आप आए हँव गुरुजी, त मोरो ल सुन लेते। त मैं कहेंव, "भाई, देख न, त ऐसे समय में आए हस कि जेमा अभी मैं तोर बात ला नहीं सुने सकत हँव। त एक काम करबे, कल संझा कोनो आबे, 4 अकन बजे आबे, बैठबो, बात करबो, अउ तोर ओ लइको के ले आ रहिबे ना, एक झन वो हावय लइका ना, 12-13 साल के गा, दुनों लइका के ले आ रहिबे, हव, अउ तैं आ रहिबे, अउ तोर इहाँ के श्रीमती तक के ले आबे, बैठ के बात करबो, हव।" अब आइस गा, गोठियाइस गा, बातचीत करेन, त सब बात ला मैं सुनेंव, कतका का पिराथे, का पिराथे, का का दवाई करे, त गैस के दवाई करे हँव, मूड़ पीरा के दवाई करे, देह हाथ पीरा के दवाई करे, फलाना, अउ सब जानो जिनिस बताइस। त मैं उमन ला कहेंव, "एक काम करा कि एला परोसी उरोसी घर बैठे जाए ला मना कर दे हस का?" "हाँ।" "अरे, वो बैगा कहिस कि तोर परोसी एला खात हे कहिके।" त मैं कहेंव, "परोसी खात हे कर्राई म, त देखे नहीं बनत हे, हमर बनाई हे उनका।" त उनकर घर मना होगे। अउ तुहार नजदीकीच रिश्ता हरे का टोन देहिस कहिस, त रिश्तेदारी म तक एकर जवाई बंद होगे। कइसे कहि दिस कि भैया, तुहार देखे कोई जुड़ाव सिरात नहीं हे, तुहार तरक्की ल देख के सब जलन मरत हे, अउ एला कुछ ऐसे ऐसे कर देथे, त एकर ना सब कति आना जाना बंद हो गए हे। ओहो, त एक काम कर न सियान, एकर पेट म ना भारी भरे हुए हे निंदा ह, रस ह, निंदा के रस हर एकर शरीर का पूरा तहस नहस कर दिहिस, अउ एकर निंदा रस के करे के छूट दे दे, तहाँ तोरे ह देखबे 8 दिन में कैसे ठीक हो जाए। वो पड़ोसी घर जाए दे, ओकर घर जाए दे, ओकर घर जाए दे, अउ चाहे तो एक काम तय कर ले, रात म ना, रात भर दू तीन रात एकर लंग गोठियाव, अउ एकर जतका पेट में बात भरे हे, जैसे जैसे वो पेट के बात खाली हो जाए, एकर तबीयत ह ठीक हो जाए। तो सब हाँसे लागिस, "अरे कोई दवाई हे का गुरुजी? तहूँ मन कटार दवाई बतात हस।" अरे भाई, मैं कहेंव, मोर लंग आय त मोर बात ला भरोसा कर, अउ देख करके अजमाव, तीन रात एकर लंग तैं चुपे काल जैसे ना। अरे बिहाव हो रहिस तुहार का, नवा नवा हो रहा बिहाव, त कैसे रात रात भर फुसुर फुसुर गोठिया देत रहा, कई रात गोठिया देत रहा। मोला ये बात के हवय पता, हाँ, झूठ लबारी मारे में काम नहीं चलय। त का का गोठियात रहा, त कुछुच नहीं रहे गा, तभो ले एती तेती ल गोठ ल गोठिया देत रहा, वो मया देखाए बर। त वही मया देखाए के फेर समय आ गए हे। तहीं ए तोर श्रीमती हे ना, एकदम ठीक हो जाए। अच्छा, त आन कोई लंग गोठियाए, पड़ोसी लंग गा, त फेर लड़ाई झगड़ा माच जाए। तेकर ले तहीं ह सुन ले। अब उमन हाँसिस गोठियाइस अउ चाय पानी पिए के बाद तहाँ कहत हे, तहाँ कुछुच नहीं लगे गा। त मैं कहेंव, एक काम कर ना, ए फलाना एक ठो मैं दवाई लिखत हूँ, एला ला के एला ओला पिया दे करबे, दू दू बूंद, तीन तीन बूंद पिया दे करबे। त ओकर बाद हे ना, बस तो का, लेकिन भाई सुने ल परही, दू तीन चार रात, हो सकत हे हफ्ता हो जाए, काहे एकर पेट में 3 साल के भरे हे एकदम। हाँ, वो पचते नहीं हे, बदहजमी हो गए या बीमारी कस फैल के पूरा शरीर भर। अच्छा, अब वो सियान ह गा, एक हफ्ता बाद आइस मोर घर, अब भारी हाँसत आइस, हाँ, गेड़ी चढ़े चढ़े आइस। महूँ कहत हूँ, "ए, तोला आज एक गेड़ी के तिहार रही, तब तक गेड़ी कहाँ ले निकाले हस गा?" अरे गुरुजी, भारी खुशी के बात है किहिस का, के वो बिल्कुल ठीक हो गे गा। ओकर माथा पीरा, पेट पीरा, देह हाथ पीरा अउ गुस्सा, क्रोध, ये सब चले गे, लेकिन ये दूसरा बीमारी मोला लग गे। का हो गे गा? अरे, वो एक हफ्ता ले जतका भरे रिहिस ततका मोला दे दिहिस गा। अब मैं काकर लंग गोठियाऊं? मैं खोजत हूँ कोई ऐसे मुर्गा जेकर लंग मैं गोठियाऊं, ओकर बाद मैं अपन अंदर के बात ला ओला दे दऊं, ओकर माथा ओकर पीरा दे दऊं, ओकर पेट पिराए, मोर हल्का हो जाए कहिके। तब मैं अब सोचत हूँ काला दे दऊं कहिके, त तोरे लंग आ रहेंव गुरुजी, त मैं कहे, संगवारी, ये मोला, ये अपन जे निंदा रस के जेन तोर फैक्ट्री में भरे हे ना, ओला मोला मत दे। काहे भैया, मैं एक लेके मैं कहाँ जाहूँ? नहीं गुरुजी, मोका तो कोई ले सुनानेच हे, त मैं तो वही ले सुना देथंव, कथंव। ऐसे कुछ उपाय बताओ, जेमा मैं ये जतका मोर पेट में भरे हे, तेनो ला गोठिया डारंव, मोर मनो हल्का हो जाए अउ महूँ बढ़िया हो जाऊँ। हाँ, ठीक, तो एकर लिए एक उपाय हवय। हमार ऋषि मुनि मन बड़ा एक अच्छा उपाय बता दे हे। का उपाय गा? अरे, दर्पण के आघू में खड़ा हो जा, है ना? अउ दर्पण के आघू म खड़ा होके ते ओकरे लंग गोठिया डारे सब बात ला। लेकिन भाई ध्यान रखबे, वो आसपास म कोनो लइकन मत रहे तोर। काहे? नहीं तो वो बात है ना, वो दीवार के कान होथे, दीवार तक म कान लगे रहिथे। हाँ, ये कान हमर सुनाय के मत सुनाय, लेकिन कान ह दीवार तक म कान धरे रहिथे दीवाल म। हाँ, त ओला तैं ना, ऐसे भैया साउंड प्रूफ कमरा म अपन ए ऐना के आघू म, अउ जतका तोर पेट म भरे ओला गोठिया डार, तहूँ हल्का हो गए, अउ तहूँ लंग ले बात ह नहीं फैलही गा। हाँ, अब ऐसे कहि गइस जो अपन घर, अउ 2 दिन के बाद आइस, कहिस कि हाँ, हल्का हो गए गुरुजी, बड़ा नीक लगिस हे, अउ भारी पेट म मोरो भरिस पिरात रहिस हे, माथा कान का काला गोठिया बात। अउ 4 दिन के बाद मालूम होथे गा कि ओकर गोठियाए, ऐना म गोठियाए बात ह, ये पूरा जंगल म आगी के तरह फैल गए हे, अउ सब कति आगी लग गे, पूरा समाज म बात फैल गे कि फलनिया ला भारी अनपचन रोग हो गे रहिस हे, भारी बड़का रोग हो गे रहिस हे गा, कैंसर जैसे रोग हो गे रहिस हे, अउ ऐसे कहिके तहाँ वो माथा धर के बैठ गे। कथे, मैं तो साउंड प्रूफ कमरा म ऐना म गोठिया रहेंव गुरुजी, ये कहाँ ले बात ह फैल गे? त मैं कहेंव ना, दीवाल तक के कान होथे कहिके। त ये निंदा रस म बड़ भारी ताकत हे कि काला काला नहीं बर्बाद कर दे। अफवाह तो ओकर अउ बड़े दाई हे। अउ ये बड़ी दाई होथे ना, जेन बड़े अम्मा मन होथे, वो मन भारी पावरफुल होथे गा। घरों म बड़े अम्मा मन पावरफुल होथे, समाजों म बड़े अम्मा मन पावरफुल होथे, अउ विकारों म बड़े अम्मा मन पावरफुल होथे। तो निंदा रस ह तुंहर महतारी ए, ओकर पेट ले जब जनम लेहा, तो निंदे रस ही तुंहर अनुवांशिकी म हे गा, डीएनए म। तो ये निंदा रस कना अपन डीएनए म अब शामिल मत कर संगवारी, तुंहर बाल बच्चा मन कना बचा देवा, अपन बाल बच्चा मन कना ये निंदा रस के भारी बीमारी मत देवा। हाँ, ये ऐसे बीमारी ए, जेकर एक पइत लग गे, त ये मरत तक के नहीं छूटे। तो अब फिर छोटे छोटे बात ले, इसने कुछ गोठ बात लेके आबो संगवारी हो, तब तक के राम राम। ए वीडियो का लाइक करा, सब्सक्राइब करा, शेयर करा, बेल की घंटी दबावा। बाद में मिलब।